अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप भारतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को उच्छ्वसित प्रशंसा करिसेंती। एक कथा शुणी समस्ते आश्चर्य होते कहीं अतीत अनेक थर आम ट्रंप प्रधानमंत्री मोदी को यही उच्छ्वसित प्रशंसा करवा एवं भारत सरकार ऊपर चाप पकेवा वाणिज्य कारबार चुक्तिनामा करने एवं मिछरे जो क्लेम करवा जे भारत पाकिस्तान जो युद्ध निकट में होता युद्ध तो हो नाला जी जहाँ द्वंद्व उपजी ताकू समाधान करिबारे ट्रंप गोटे प्रमुख भूमिका ग्रहण कर सब दाबी कर आसती। तेणु से लगी आज जिते प्रधानमंत्री मोदी को ट्रंप उच्छ्वसित प्रशंसा करछंती याकू जेकोसी लोक शुणिक आश्चर्य हवा स्वाभाविक। से कौन कहते से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को कहले से जड़े नाइस मोदी जड़े नाइसेस्ट लुकिंग गाय सुंदर दिशुवा जड़े लोक सी तांकर चेहरा बहुत सुंदर नाइसेस्ट लुकिंग गाय बोलिक चेहरा भल बोलिक से कहले। ता सहित से आहरी कौन कहले जे मोदी जड़े दृढ़ मना से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को कहले से जड़े दृढ़ मना सहजरे नई जीवा लोक नुहंती। तामाने एक कथा से बुझीचंती जे भारत वर्तमान जो नेतृमंडल उपरे न्यस्त अच्छी से बर्तमान भल भाव बुझीचंती जे भारत वर्तमान जो नेता हाथ में अच्छी सी एते सहजरे देशर स्वार्थ को अन्य कहार आशारे अन्य कहार समर्थन आशारे बलि पकई देवे नहीं। से कहले जे मोदी जड़े दृढ़ मना एवं सहजरे नई जीवा व्यक्ति नुहंती। मोर तांका प्रति गभीर सम्मान अच्छी मु तांको भल पाए अर्थात मु तांका प्रति गभीर सम्मान अच्छी। से जड़े नमस्य आई हैव लव एंड ग्रेट रेस्पेक्ट फॉर मोदी। एक कथा डोनाल्ड ट्रंप कौटी कहले निकट में डोनाल्ड ट्रंप अमेरिका आसी एशियार विभिन्न देश गस्त कर प्रथम आसी मालेशिया पहुँचते सेठी गोटे आंतर्जातिक सम्मेलन में जोगदे तापर जाई जापान जाइथिले। जापान नु आसी बर्तमान से पहुँची दक्षिण कोरिया रे। दक्षिण कोरिया रे आज से पहुँचला परे मध्याह्न भोजन जो सम्मेलन जो मैंने सदस्य मैंने आसछंती सहित जो मध्याह्न भोजन करने अवसर रे एक कथा मंतव्य देइछंती। एवं ये मध्याह्न भोजन कौन पे कराइतला जो एशिया पैसिफिक इकोनॉमिक कोऑपरेशन बोली गोटे संस्था अच्छी से संस्था विभिन्न देश सदस्य अच्छा से मानकर सम्मेलन से आंतर्जातिक सम्मेलन में मोदी जिते कौन ट्रंप जिते जोग देइछंती लंच एंड मीटिंग रे अर्थात मध्याह्न भोजन मीटिंग रे यही मंतव्य से देइछंती। डोनाल्ड ट्रंप द्वितीय थर पे से प्रथम थर राष्ट्रपति होते हारीगले बाइडेन हेले तापर बाइडेन जुग गला पर पुणी डोनाल्ड ट्रंप निर्वाचित होकर अमेरिका राष्ट्रपति होती। एवं ट्रंप व्हाइट हाउस को आसीबा दिन ठारू सारा विश्व रे नाना प्रकार अस्थिरता देखा देछि। तांकर जुक्ति तांकर दृष्टिकोण ठीक निश्चय कौन जे आमे अमेरिका को पुणी थरे महान करिवु भल कथा। सबु देशर नेता सबु देशर राष्ट्रपति प्रधानमंत्री बा सरकार तांको देश केमिति आगु को जीव चाहती। तेणु अमेरिकार राष्ट्रपति जदि कहले जे मु आसला परे मु अमेरिका को पुणी महान करी किसी आश्चर्य हबार नहीं तांकर दायित्व सेटा से करवा कथा। किंतु ये महान कार्यटी किभली से करिवे यही महान कार्यटी से किभली करूचंती ता मध्य देखिबार कथा। से कौन करुचंती सी जेहेतु अमेरिका गोटे पृथ्वी सबुठ शक्तिशाली देश कहले कौन ना आर्थिक क्षेत्र में अमेरिका होची एक नंबर देश सामरिक क्षेत्र में अमेरिका होची एक नंबर देश। सेठिकार लोक मानकर किणवा शक्ति अर्थात तांकर वार्षिक मुंड पिछा आय एत अधिका जे से माने कहया को गले पृथ्वीर बहुत लोकंकर सहित जदि तुलना करा जाए देश सहित तुलना करा जाए अमेरिकार लोकंकर किणवा शक्ति सबुठु कहया गले अधिका। आहरी अनेक देश अच्छा छोट छोट देश किंतु सेमानंकर प्राधान्य
आंतर्जातिक क्षेत्र में एत कि नहीं तेणु अमेरिकार से अमेरिका को धनी राष्ट्र बोलिक कहुए। ट्रम्प कहवा कथा जे आम देश में अनेक बेकारी युवक अच्छा युवती अच्छा ये आम देशर अनेक कंपनी जा बाहर देश में तैयारी करुँच जिनस पुणी आमको बिकुंट सी हो पारनी केवल सेतिक नुहे तांको देश में आधुनिक प्रणाली जिते लक्ष लक्ष टन सब कृषिजात द्रव्य उत्पादन होची सी ताकू वर्तमान अन्य देश उपर लदिबा को कहउचंती जे आपण माने आकू किनिया को बाध्य। केवल सेतिक नुहे अमेरिका रे मध्य प्रचुर तेल मिले आमे तेल किणुचु गल्फ कंट्री किणुचु एवं 38 भाग कहया गले भारतवर्षर जेतिकी दरकार प्रतिदिन जेतिकी तेल आमको दरकार पेट्रोल डीजेल इत्यादि आमको जेतिकी दरकार बा मासको जेतिकी दरकार तार कहवा गले 38 भाग पाखापाखि 40 भाग आमे रशिया ठू किणी थाउ एवं रशिया सहित आमर संपर्क एबेकार नुहे जुग जुगर वर्ष वर्षर दशंधि दशंधि धरी भारत स्वाधीनता पाइला दिन ठारू रशिया सहित आमर निबिड़ संपर्क अच्छी। वर्तमान निज देश को महान करने लक्ष्य रे डोनाल्ड ट्रम्प सबू देश को धमकई अस्तव्यस्त कर निकट में रशिया और यूक्रेन जो युद्ध चली यूक्रेन राष्ट्रपति जो जा व्हाइट हाउस रे ट्रम्प सहित आलोचना करते प्रथम जो से आलोचना कले जाए जो भाव में से असद व्यवहार कले समस्त देखिक आचंबित जे अमेरिका राष्ट्रपति व्हाइट हाउस को निमंत्रण तांकरी बासभवन को निमंत्रण करथिबा अन्य एक स्वाधीन राष्ट्र मुख्य को एभली भाव में दुर्व्यवहार करिपारंती एभली कटाक्ष करिपारंती एभली आंगुठी देखिकी कहिपारंती समस्त बड़ा आश्चर्य हेले। केवल सेतिक नुहे द्वितीय थर पुणी जेतेबेले आलोचना करिया से यूक्रेन मुख्य जो गले राष्ट्रपति जो गले सेतेबेले तांकु काले पुणी थरे असद व्यवहार करिवे तांकु काले पुणी थरे समस्त सम्मुखें लज्जित करेंगे से यूरोपियन यूनियन यूरोपर अनेक देशर राष्ट्र मुख्य सांगे जाइए माने ये सब जो प्रकार चली खाली से नुहे सबू देश उपर बर्तमान वाणिज्यिक कटकणा लगे कौन ना टैरिफ अर्थात आम देशर कौन सी जिनस जदि अमेरिका को रप्तानी होकर सेठारे बिक्री होगापी जाए ताले अमेरिका माटी रे पहुँचू पहुँचू तापर 50% अन्य को देश चीन उपर 100% आउ का 10% यही भाव में सबू आमदानी कर तांको लदी दि जाउछि। ट्रम्प घोषणा करछंती भारत उपरे विशेषकर से कहते 50% आम टिकस आदाय करूँ माने भारतर कौन से जिनस अमेरिका बिक्री होगापी गले आमर बहुत जिनस अमेरिका बिक्री हुए आमर पोशाक बिक्री हुए आम कटन जेहेतु बहुल उत्कृष्ट धरणर कटन जेहेतु भारत वर्ष में मिले और आम देश में अनेक लोक अच्छा जो मैंने जामा पैंट तैयारी कर बिकती भारत मेडिसिन बहुत जाए इत्यादि अनेक कथा अच्छी। तेणु अमेरिका रे ट्रम्प बर्तमान कौन कहले भारतर जहाँ किसी जिनस आसिक आम देश में बिक्री हम तापर 50% ये 50% शुणिक समस्ते कहबा भारत मोदी को प्रति वाक्य ट्रम्प जो प्रशंसा करती मोदी को ग्रेट फ्रेंड बोलिक कहती परम बंधु बोलिक जो कहती प्रत्येक प्रेस कॉन्फ्रेंस रे मीडिया कॉन्फ्रेंस रे डेली प्रेस कॉन्फ्रेंस रे व्हाइट हाउस रे ट्रम्प सबु बेले मोदी को उच्छ्वसित प्रशंसा करती भारत को प्रशंसा करती पुणी भारत पर 50% आमदानी कर बसैबार कारण कौन आपण अमेरिका को महान करने को चाहती भल कथा आपण देश से मैंने आपन को भोट देती आपण करवा आपण ए प्रकार उद्यम जारी रखा वांछनीय कहीं मना करना किंतु जहाँ किसी जना पड़ूना जहाँ किसी आवश्यकता नहीं जो जिनसर से कम आपण कहीं कर प्रकार अवांछित कार्य कहीं कर भारत को बंधु एने देखला बेलू 50% आमदानी कर कारण आसला दिनु ट्रम्प क्षमता को आसला दिनु कोठी ना कोठी सुजोग खोजुले जे भारत को गोटे किसी ना किसी गोटे अड़ुआरे अकली पकेवाई एवं बर्तमान आप देखिए सी 50% कर कारण कौन दर्शाई ना भारत कहीं रुषिया थ्रू एते तेल आमदानी करुच्ची प्रथम जिते रशिया पर कटकणा आरंभ करागला यूरोपियन यूनियन अमेरिका कले सेतबेले तेल उपर किसी कटकणा करनथिले कहीं
ନା ସେତେବେଳେ ସେତେବେଳକୁ ବାଇଡେନ୍ ସରକାର ଥିଲେ। ସେତେବେଳେ ସେମାନେ କହିଲେ ଯଦି ଆମେ ତେଲ ଉପରେ କଟକଣା କରିବା ଆମେ ନିଜେ ମଧ୍ୟ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ ହେବା। କେମିତି ନା ଏଣ୍ଟାୟାର ୟୁରୋପିଆନ୍ ୟୁନିଅନ୍, ୟୁରୋପର ଯେତେ ଦେଶ ଅଛି ସେ ଯେଉଁ ୟୁରୋପୀୟ ସଂଗଠନ ସେମାନେ ସମସ୍ତେ ରଷିଆଠୁ ତେଲ କିଣନ୍ତି, ଗ୍ୟାସ୍ କିଣନ୍ତି, ତେଲ କିଣନ୍ତି, ସବୁକିଛି କିଣନ୍ତି। ଏବେ ପୁଣି ତାଙ୍କ ଉପରେ କଟକଣା କରିଦେଲେ ସେ ନିଜେ କେମିତି ଅସୁବିଧାରେ ପଡ଼ିବେ। ଆମେରିକା କହିଲା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ତେଲ ଦେବି। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ଆମେରିକା ନିଜେ ମଧ୍ୟ ୟୁକ୍ରେନ୍ କ'ଣ ରଷିଆରୁ ଅନେକ ପ୍ରକାର ଏନର୍ଜି କିଣୁଛି। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ କଥା ଉଠୁଛି ଯଦି ଅନ୍ୟମାନେ କିଣୁଛନ୍ତି, ନିଜେ ଆମେରିକା କିଣୁଛି ଏବଂ କିଣି ବନ୍ଦ ହେଇନାହିଁ ଏବେ ମଧ୍ୟ, ତାହେଲେ ଭାରତ ଯଦି କିଣିଲା ଆମେ ତ ପୁଣି 140 କୋଟି ଲୋକଙ୍କର ଦେଶ, ଆମେ କେଉଁ 30 କୋଟି 35 କୋଟି ଲୋକଙ୍କର ଦେଶ ନୁହଁ। ତାହେଲେ ଆମର ଲୋକ ଚଳିବେ କେମିତି? ଆମେରିକାର ତେଲ ଅଛି, ଆମର ତ ତେଲ ନାହିଁ। ଆମେ ତ ଯେଉଁଠି ମାର୍କେଟରେ ଶସ୍ତାରେ ମିଳିବ, ଯେଉଁଠି ଆମକୁ ସୁବିଧାରେ ମିଳିବ ଆମେ କିଣିବୁ। ଟ୍ରମ୍ପ କିନ୍ତୁ ସେ କଥା ଶୁଣିବାକୁ ରାଜି ନୁହେଁ। ବ୍ୟବସାୟ ଯେହେତୁ ମିଲିଟାରୀ ପାୱାର ଅଛି, ଯେହେତୁ ଧନୀ ଦେଶ, ଯେହେତୁ ଶକ୍ତିଶାଳୀ ଦେଶ, ତେଣୁ ନିଜର ଶକ୍ତିକି ଅପବ୍ୟବହାର କରିକି, ବ୍ୟବହାର ତ ନୁହେଁ ଅପବ୍ୟବହାର କରି ଅନ୍ୟ ଦେଶ ଉପରେ ଚାପ ପକାଇ এই ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଆମ ଦେଶରେ ଯେତେ ଯାହା ଉତ୍ପାଦନ ହେଉଛି, ସେ ମକା ହେଉ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଯେତେ ଚାଷ ସାମଗ୍ରୀ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଯାହା ଉତ୍ପାଦନ ହେଉଛି, ଆମେରିକାରେ ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଏଇଠି ଆଣି ବିକିବେ ବୋଲିକି। ଆମର ସରକାର କହିଲେ ଆପଣ ଆଣି ଏଠି ବିକିବେ, ଆମର ଯେଉଁ ଚାଷୀ ଯାହା ଉତ୍ପାଦନ କରୁଛନ୍ତି ସେ କୁଆଡ଼େ ଯିବେ? ଆମର ତ ପୁଣି କମ୍ ଲୋକ ନୁହନ୍ତି ନା। ଟ୍ରମ୍ପ କିନ୍ତୁ ଶୁଣିବାକୁ ରାଜି ନୁହେଁ। ସେଇଠାରେ ଦେଶ ଦେଶ ଭିତରେ ବନ୍ଧୁତ୍ୱ ପଛକୁ ପକାଇକିରି ସେ ନାନା ପ୍ରକାର ଅସୁବିଧାରେ କରୁଛନ୍ତି। ଭାରତ କିନ୍ତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅବିଚଳିତ ଅଛି, ବିଚଳିତ ହେଇନୁ ଆମେ। ତାର କାରଣ ଆମେ ରପ୍ତାନି ଉପରେ ନିର୍ଭର କରେନି। ଆମ ଦେଶର ଅର୍ଥନୀତି ବାହାର ଦେଶରେ କିଛି ଜିନିଷ ବିକିଲେ ସେ ପଇସା ଆସିଲେ ଆମେ ଚଳିବୁ, ଆମେ ତା ଉପରେ କେବେ ନିର୍ଭର କରୁନା। ଆମେ ଆମର ଯାହା ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଛି, ଯାହା ଉତ୍ପାଦନ ହେଉଛି, ସେଇ ଅନୁସାରେ ଆମେ ଯାହା ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛେ ତାରି ଉପରେ ଆମ ଅର୍ଥନୀତି ନିର୍ଭର କରୁଛି। ଏପରିକି ୱାର୍ଲଡ ବ୍ୟାଙ୍କ IMF ମଧ୍ୟ ଏ ପ୍ରକାର ଭବିଷ୍ୟତବାଣୀ କରିଛନ୍ତି ଯେ ଯେତେ କଟକଣା ଭାରତ ଉପରେ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଲଗାଯାଇଛି ସେଥିରେ ଭାରତର ଅର୍ଥନୀତି ଦୋହଲିବାର ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁନାହିଁ, ବରଂ ଭାରତର ଅର୍ଥନୀତିର ଅଭିବୃଦ୍ଧି ହେବାକୁ ହେବ। ଏବେ ନିକଟରେ ୱାର୍ଲଡ ବ୍ୟାଙ୍କ IMF ମଧ୍ୟ ଏହି ପ୍ରକାର ଭବିଷ୍ୟତବାଣୀ କରିଛନ୍ତି। ୟାକୁ ଦେଖି ଟ୍ରମ୍ପ ଆହୁରି ବିଚଳିତ ଯେ ମୁଁ ଏତେ ଟାରିଫ ବସେଇଲି, ଏତେ ଆମଦାନୀ କର ବସେଇଲି, ତଥାପି ଭାରତ ସେଥିରେ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ ହେବାର ସୂଚନା କିଛି ଜଣାପଡ଼ୁନାହିଁ। ଏବଂ ବିଭିନ୍ନ ଜାଗାକୁ ଯେତେବେଳେ ଆସୁଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ଟ୍ରମ୍ପ ଆସୁଛନ୍ତି, ଭାରତକୁ ଏଇଭଳି ଭାବରେ ପ୍ରଶଂସା କରୁଛନ୍ତି, ତେଣୁ ତାପରେ ମଧ୍ୟ ଧମକ ଦେଉଛନ୍ତି। ଆମେ ସେ ଧମକରେ ବିଚଳିତ ନୁହଁ। ଆହୁରି ଗୋଟିଏ କଥା, ଟ୍ରମ୍ପ ଆଶା କରିଥିଲେ ଯେ ଭାରତ ସ୍ୱୀକାର କରିବ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ସମୁଦାୟ ନିକଟରେ ଯେ ଭାରତ ଏବଂ ପାକିସ୍ତାନ ମଧ୍ୟରେ ପହଲଗାଁव ଘଟଣା ପରେ ଯେଉଁ ପ୍ରକାର ଯୁଦ୍ଧ ପରିସ୍ଥିତି ହେଲା, ଯାହା ଯାହା 3-4 ଦିନ କାଳ ଯେଉଁ ପ୍ରକାର ଯୁଦ୍ଧ ହେଲା, ସେ ପରିସ୍ଥିତିକୁ ଏଡ଼ାଇବାରେ, ସେ ପରିସ୍ଥିତିକୁ ଯୁଦ୍ଧକୁ ବନ୍ଦ କରିବାରେ ଟ୍ରମ୍ପ ଗୋଟେ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। 1 2ରେ ତାଙ୍କ ନାମ ନୋବେଲ ଶାନ୍ତି ପୁରସ୍କାର ପାଇବା ପାଇଁ ଭାରତ ଘୋଷଣା କରିଥାନ୍ତା। ଭାରତ ସରକାର କହିଲେ ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ତ କିଛି ରୋଲ ନାହିଁ। ପାକିସ୍ତାନ ଆମକୁ ଅନୁରୋଧ କଲା ଯେ ଯୁଦ୍ଧ ବନ୍ଦ ହଉ, ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା, ଏବେ ଯାହା କରିବା ବନ୍ଦ ହଉ। ଏଥର ତ ଆମେରିକାର ତ କିଛି ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁନି। ଆମେରିକା ତ କେଉଁଠି ତା ଦେହରେ କିଛି ମୁଣ୍ଡ ପୁରେଇନି। ଆମେ କାହିଁ ମିଛରେ ଆପଣଙ୍କ ନାଁରେ କହିବୁ ଯେ ଆପଣଙ୍କ ଯୋଉ ଯୁଦ୍ଧ ବନ୍ଦ ହେଲା 1 2ରେ ଆପଣ ନୋବେଲ ପ୍ରାଇଜ ପାଆନ୍ତୁ, ଆମର ତ କିଛି କହିବାର ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଏଇଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କ ନାଁ ଘୋଷଣା କରିବୁ ଯେ ତାଙ୍କୁ ନୋବେଲ ପ୍ରାଇଜ ଦିଆଯାଉ, ଇଏ ତ ଆହୁରି ଗୋଟିଏ ଅସମ୍ଭବ କଥା। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବହୁତ ଦେଶର ଲୋକ ଟ୍ରମ୍ପଙ୍କର ଫେଭର ପାଇବା ପାଇଁ, ଟ୍ରମ୍ପଙ୍କର ଅନୁକମ୍ପା ହାସଲ କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ଏଭଳି ଭାବରେ ତୈଳ ମର୍ଦ୍ଦନ କରୁଛନ୍ତି, ଏଭଳି ଭାବରେ ତାଙ୍କୁ ଉଚ୍ଛ୍ବସିତ ପ୍ରଶଂସା କରୁଛନ୍ତି, ଯେକୌଣସି ଲୋକ ଚକିତ ହେବ। ଆଜି ତ ଯେଉଁ ଜାପାନ ଯାଇଥିଲେ, ଜାପାନର ଯେଉଁ ପ୍ରଥମ ମହିଳା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେଇଛନ୍ତି, ସିଏ ତ ଟ୍ରମ୍ପକୁ ପ୍ରଶଂସା କରିକି କହିଲେ ତାଙ୍କୁ ହିଁ ଦିଆଯିବା କଥା ଶାନ୍ତି ପୁରସ୍କାର, ନୋବେଲ ଶାନ୍ତି ପୁରସ୍କାର। ଆମେ ଏ ପ୍ରକାର କାମରେ ଆମ ସରକାର କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ମଧ୍ୟ ଏ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟରେ ନିମଗ୍ନ ହେବେ ନାହିଁ, ଏ ପ୍ରକାର କାମରେ ମୁଣ୍ଡ ପୁରେଇବେ ନାହିଁ। ଆପଣ ଯାହା କରିଛନ୍ତି ମୁଁ କେବଳ ସେୟା କହିବି।
ମୁଁ ଆପଣ ଯାହା କରିନାହାନ୍ତି, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ଶ୍ରେୟ ନୁହେଁ, ଆପଣଙ୍କୁ ଖୁସି କରିବା ପାଇଁ ଆମେ କହିବୁ ଇ ଅସମ୍ଭବ। ଭାରତ ଯାହା ହେଲେ ବି ଗୋଟେ ସ୍ୱାଭିମାନୀ ଦେଶ। ଆମେ ଆମେରିକା ଭଳିଆ ଧନୀ ରାଷ୍ଟ୍ର ନ ହୋଇଥାଇପାରୁ, ଆମେ କିନ୍ତୁ ସ୍ୱାଭିମାନୀ। ଆମର ଏଇ ସ୍ୱାଭିମାନକୁ ବଜାୟ ରଖିବା ପାଇଁ ଯେତେ ପ୍ରେସର ଦେଲେ ମଧ୍ୟ, ଯେତେ ଆମକୁ ଧମକ ଚମକ ପରୋକ୍ଷରେ ଦେଲେ ମଧ୍ୟ, ଯେତେ ଆମର ପଡ଼ୋଶୀ ଯେଉଁ ଶତ୍ରୁ ଅଛନ୍ତି ପାକିସ୍ତାନ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଦେଶମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଉସ୍କେଇଲେ ମଧ୍ୟ ଭାରତର କିଛି କ୍ଷତି କରିପାରିବେନି। ଟ୍ରମ୍ପ ଯଦି ଭାବୁଥାନ୍ତି ଆମେରିକା ଭଳି ଦେଶର ରାଷ୍ଟ୍ରପତି ହେଇ ନିଜର ଶକ୍ତିକୁ ସେ ଭାରତ ବିରୁଦ୍ଧରେ ଅପବ୍ୟବହାର କରିବେ ଏବଂ ଆମର ଯେଉଁମାନେ ପଡ଼ୋଶୀ ଶତ୍ରୁ ଅଛନ୍ତି ବା ଅନ୍ୟାନ୍ୟ ଯେଉଁଠି ଆମର ଶତ୍ରୁ ଦେଶ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଉସ୍କେଇ ଆମ ବିରୁଦ୍ଧରେ କିଛି ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିବେ, ସେଥିରେ ସେ ସଫଳ ହେବେ ନାହିଁ। ସ୍ୱାଭିମାନରେ ଆମେ ବଞ୍ଚିଛୁ ଏବଂ ସ୍ୱାଭିମାନରେ ମଧ୍ୟ ବଞ୍ଚିବୁ।